ओ लगे नीम एरा ओंगदर इसन रायपुर नू अन भैनिया जोड़ तागरा ली। मन मस्त एकासे मना काला ली उड़िया ली। उड़िया नवेस मना उड़िया ली। चतरा टीना ना, ये सना रातू नू उठला उठला बेद्दाली, मीना तरा होता। ते गोट्टे तरा अन भैनिया जोड़ धुंगिया उड़िया रआली। अरा बोकारो मंजा केरा बदली हूँ। अरकी रई। अरगचकी रई, एका एका तरा चेंप बरआ ली होता, निसन पता का दनी चेंप मा बरआ ली, लेकिन भैनिया जोड़ तागरा ली। कुन टिपका ली ठौका ठौका। तागरना ती भैनिया कुहुड़, कुहुड़ मला धुंगिया उड़िया रआ ली। ए, जुड़, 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 भैनिया जोड़ तागरकी रई मन, टटखा मन ने सरना सीने से नंजकी रई। ये बात खान लगा, ता का हूँ ठमका रखरा। ए दा अभी कन निमन होले। अदा एरा बादल हूँ बोंगा ली भैनिया जोड़। एका तरा बोंगा ली अन्ती। इथाल के मला मोखारे बदली। अदिन बअनर चेंप बदली। अक्कुन एरा ओंगदर इदा। ए दिसन। एद इदा जो हूँ। मन मन हेजड़ा ना से आदे। असन तो रियल मन नहीं के यार। इदा चिन्हेसना, चिन्हेसना ना लिया। इदी के टटखा मन, इसन कोरंजो मन रई। इजो हूँ, इजो हूँ, इदा, इदा इजो हूँ, इजो। बदाली नंजकी रई, तनी तनी अक्कुन टिपका ली इदा, एरा ओंगदर। एकदा जे मोखार मोखार सेतरा ली। इदिम के टिपकचका। ने जोर से चेंप बरी होले गा बग्गे चेंप मा बरी बा। चेंप बरी होले बअदन। जोर से तागरी इदन्ने होले चेंप बग्गे दिरी मा पुइनी। चेंपन हुई काली ताका। इदिन एन्देर ताका बओर। तेंके पुरचा की बंडो गा नन्नन बअनर। धुका, धुका ताका अदिन हूँ नन्ना बअनर। इद एन्देर ताका हिके। मुर्रा ली मेंजकर, ए दिजो मुर्रिया। चेंप बदाली ती मोखार मंजा केरा, इजो एन्दरा बिलचिना से बिलचिया, तेंगा अदिन एन्दरा बअनर। ताका तेरा इयो अतखा हूँ मइय्याँ उड़िया रआ ली। अतखा हिके, इद ओड़ा मल्ली अतखा हिके। एरा दर नीम इद अतखा हिके। इद ओड़ा मल्ली। इजो बिलचिता आली इदिन एन्दरा बअनर। तेंके। एंगा गे हूँ अक्कुन बोंगना लग्गो से लग्गा ली। एंगन हूँ, एंगा खन्नन हूँ। एन्दरा बअनर धूली गुट्ठी कोरआ ली। दादा असन एरा ओंगदर, उजुरा बेद्दाली। इदा जोड़ ताकरआ ली। और तेनकोम बग्गे बरचा होले हुदिन उजुरओ खेबड़ो चो। मने इसन बाजार खातिर किचा ता कोड़न मोखरा एथरआ ली अदिन इदा सदा। उसन बाजार खातिर किचा। ता सिजो इया चाली तरा हेबुड़की चौधी खाड़त। वो भीतन पछरिन बाजार खतरा की मन्ने टोक्के खवा नंजकी रई। अक्कुन गुट्ठी हुदिन मला कमचका एड़पा उर्बर। इदा तनी तनी अक्कुन इजो चायदाली मेसगन जोर से बरचा लगी दिनो चुड़ा शांति। इसन एदा दनी दिन चुड़ो। इदिके नीम मन अरा डाड़ा एकासे ताकत आचा हिजो आली। ईस इबदस बिलचोन्स, ए कत्थन मेना मेना अलखादस। बा, बिलचोन। हाय बिलचोन। ओखा बेटा, ए कत्थन मेना मेना अलखादय। हाँ? तनिक एंगा गे हूँ बेस लग्गाली। ई जे चेंप बरआ ली नी, ईद ओहन पोस, इबड़ा ऊप इदा गे संजगी कमचका रई नी, अरा अन्नु ऊप इद्दका रई, अबड़ा कोप्पन झिमको होले चाँड़े खोरो कालो, हरियर मनो कालो। इदे दो ओन्टा भोरटार का बेसे एथरा लेदा अदन इदिन हूँ। इदा अतखा जमा पकरारा केरा। उन्दा चेंप बरओर हुदी चायदो नी होले हुद खोरो कालो। ओन्द एंड़ रोज नू। अन्नेम ओन्टा असानिम रई आ चोखे देम। आद हूँ अन्नेम खेअना बेसे मंजकी गे किचा। अम्मो रोज कुन्देलकन, अम्मो रोज चेलकन, अन्नु हूँ आद मोज्जलिया। नीम तेंगा ओंगदर, ई चेंप बरई होले, इन्नु ता अम्मो दा, ई अम्मो ही एन्दा कोड़हे सौंग रई, रपले, हाँसी लट्टी, मन मास, से बआ ख़ने उर्मी आलो, उज्जना दांतु, खोप्पा खोप्पी, हरियर मनी काली। एदा चादन निमन एन, तनी बड़ा चायदन की। एन रोज मुन्द उल्ला बरचकी चा चेंप, एन्नेम बतरेम पोसकी चा, होले आद हरियर तनी खोरा लिया दिन एदा चादन। इदा नीम दिन एरा, ईद खोरकी रई, तनी बड़ा चेंप बरचन, ईद एकदम पतरा रकरा। बाकी दिन माता एदा निंदला जेठा हिके, मलता बर एंगन हूँ बेमार तिड़ो सो, रोखा मनोन कालो। निंदला तो सेफ नू मल चायना चाहिए। ई कोड़हे ढेरे हिके इबड़ा खोप्पा गे, अमी खोप्पा गे नन्नम लग्गो। इदा ई घासी, एन्देर घासी हिके चिन्हा आरो, चिन्हा ओंगदर होले दे, कुँड़ुख़र और तेंगा, एन्देर घासी हिके। इदिन अड्डो मेखो। चाहे पोस किनको, मुखी होले दड़री। निया जोड़। बेरा ती उइरा मेद्दन, अक्कुन मुंजुदन। इदिन बअनर धुका चेंप। एन्देरगे धुका चेंप? एन्देरगे कि धुकआली, ताका बरआली नी और एकदम जोड़ धुकआली, आंगे से इदिन धुका चेंप बअनर। तागरा, तागरा चेंप पुई, अदिन धुका चेंप बअनर, इदिन मेनेलकन निमन कि एन्देरगे ई चेंपन ताका बरई, आ चेंपन एन्देर बअनर अदिन। एंगन हूँ चाहे असलिया तनी तनी निमन एत्ते एत्ते। यहाँ तेरा झीटा सला लिया नी। इदा नी जो इचकदन। इदा तेरा अंदर एंगा झूलन तनी तनी अरकी झीटास ला अरकी तनी तनी चाहे दलिया। अरा तनी ककुन धुका चेंप ठमकारा। अरा इदगाली जो इदा इदगाली जो। ई जो मेरखा तरा चेंप बरई, मुर्री आ बरई, बिल्चती अदिन एन्दरा बअनर, तेंगके तो, एवंदा झन अख़दर, कमेंट ननर की, एकदम कुड़की बअनर, खुर्चा अना, खुर्चा अरकी तेंगके, एन्दरा बअनर, मेरखा तरा लौ, बिल्चती अदिन। तेरा इस्तेक मुइदन अरा मुंजुदन एहा कत्थन। मलता बारी चेंप बारी मोबाइल गुट्ठिन बंद ननर की उइनर बअनर। मुर्री चर्री आ बारी मोबाइल ऑन नने की अन्य नले मेरखा तरती एन्दरा खतरी अदिन तेंगा। आद लओ चो, इदो हूँ चमकताली, ई एड़पा ही कोड़ा तेरा अदन हूँ जो। इंचका लग्गी, अगर सिस्ते की मुंजादन, अरा नीम खुर्चा अरकी तेंगके एन्दरा एन्दरा मेंजकन अदिन। अरा आलर गुट्ठी हूँ, इदिन खतके, शेयर ननके, या सारिन हूँ अख़ताके, एन्ने और, एन्ने बआ ख़ने एन्ने हूँ मल मेनोत। एका गुट्ठी नाम कुँड़ुख़ ती मल नखरोत, आ गुट्ठी नाम अख़अम बल्लोत महत्ते। एन्दरा एन्दरा मनी नम्है कत्था नू जोक जोक बखी मान मिंजा। इदन अन्ती रदव बेड़ा रओ कोड़े रखे है तेरा। नेचे बराली नीम कोड़े ती रखे, इस्ते की मुंजादन।